साबका मुक्खमंत्री ते पीडीपी दी प्रधान महबूबा मुफ्ती ने जम्मू च पार्टी कार्यकर्ताएं कन्नै मीटिंग करने दा सिलसिला शुरू कीता ऐ। एह् मीटिंग 2019 च औने आह्ले लोकसभा चुनां ते रियासत च असैंबली चुनाएं बारै पार्टी दी रणनीति त्यार करने ताईं कीती जा'रदी ऐ। इसदे अलावा महबूबा मुफ्ती पार्टी दे लीडरें गी इकजुट रक्खने दी बी कोशश करा'रदियां न, की जे बीजेपी आसेआ सपोर्ट वापस लैने ते हुकूमत डिग्गने मूजब पीडीपी दे मते सारे लीडर पार्टी दी आला कमान शा नराज न ते बगावत करने पर बी आमादा न। रेलवे स्टेशन उधमपुर च रेलवे अधिकारियें खलाफ लोकें विरोध प्रदर्शन कीता। एह् प्रदर्शन पिछले द'ऊं ध्याड़ें थमां उधमपुर पठानकोट बश्कार चलने आह्ली डीएमयू, डीजल मल्टीपल यूनिट, बंद करने उप्पर कीता गेआ। इस कन्नै डेली पैसेंजर, विद्यार्थी, बपारी, मजूरी करने आह्ले प्रभावत होए न, की जे रेलवे सारे लोकें ताईं आओ-जाई दा सभनें शा सस्ता साधन ऐ। लोकें मांग कीती ऐ जे इस सर्विस गी ब्हाल कीता जा। अगर एह् लोक 8 बजे जाणगे ते फ्ही उत्थै 9:30 बजे दफ्तर पुज्जना इन्हां ने। एह् बंद होने करियै स्टूडेंट जेह्ड़े लोकें के अप डाउन बच्चे जांदे ने, लड़कियां जा दियां, उ'नें ओह् बिना, एह् डीआरएम फिरोजपुर दी मनमानी ऐ। दुनिया भर ते देश दे दूए हिस्सें आह्ला लेखा जम्मू च बी क्रिसमस त्यहार हर्षोल्लास कन्नै मनाया जा'रदा ऐ। प्रभु ईसा मसीह दे जन्म उत्सव दे मौके उप्पर ईसाई बरादरी ने गिरजाघरें गी शैल चाल्ली सजाए दा ऐ। बच्चे, बुजुर्ग, जनानियां, मर्द नमें-नमें कपड़े पाइयै गिरजाघरें च जाइयै प्रेयर च हिस्सा लै'रदे न। गांधीनगर जम्मू च सेंट मैरीज गैरिसन चर्च च मती गिनतरी च ईसाई बरादरी, स्कूली बच्चें प्रेयर च हिस्सा लैता। क्रिश्चियन समुदाय दे लोकें आपूं चें मुबारक दित्ती। इस मौके गैर क्रिश्चियन समुदाय दे लोकें बी ईसाई बरादरी गी मुबारक दित्ती। क्रिसमस त्यहार दे मौके पर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन उधमपुर ने जिला अस्पताल उधमपुर च नवजात बच्चियें गी उपहार दित्ते ते उंदी माताएं ते परिवार आह्लें कन्नै केक कट्टियै खुशी मनाई। प्रधानमंत्री हुंदी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजना तैह्त मनाए गेदे क्रिसमस समारोह दे मुक्ख परौह्ने डिप्टी कमिशनर उधमपुर रविंद्र कुमार होर हे। इस मौके एआरटीओ उधमपुर रचना शर्मा, सुपरिंटेंडेंट डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल डॉक्टर विजय ते अस्पताल दे अधिकारी ते कर्मचारी बी उपस्थित हे। पुंछ जिले दी सुरनकोट तसील दे ग्रां मिर्जा मोड़ दे लोकें सुरनकोट म्युनिसिपैलिटी आसेआ ग्रां च कूड़ा कचरा डंप करने दे खलाफ विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शन दी खबर मिलदे गै सुरनकोट म्युनिसिपैलिटी दे चेयरमैन मुमताज हुसैन चौधरी म्युनिसिपैलिटी दे दूए अधिकारियें कन्नै स्थिति दा जायजा लैने गी मौके उप्पर पुज्जे ते लोकें दी शकैत सुनी। उ'नें वादा कीता जे आइंदा कूड़ा कचरा ग्रां च डंप नेईं कीता जाग ते इसदा नबेड़ा करने ताईं मनासब बंदोबस्त करङन तां जे लोकें गी परेशानी नेईं होऐ। हम सिर्फ इतना पूछना चाहते हैं कि ये सब क्या बन रहा है और इस गंद का क्या इलाज है। हम बहुत ज़्यादा परेशान हैं इस गंद की वजह से। कम से कम सुबह शाम यहाँ कठुए दे वार्ड नंबर 14 दे लोकें गी पीने आह्ले पानी दी समस्या दा केई ब'रें थमां सामना करना पवा'रदा ऐ। लोकें दा आखना ऐ जे घरें च नलके दियां टूटियां शो पीस बनी गेई दियां न। पानी आह्नने ताईं लम्मा पैंडा मारने पौंदा ऐ। उंदा गलाना ऐ जे पीएचई मैह्कमे गी केई बारी आखेआ, लेकिन उन अजें तगर सुर्त नेईं लैती। किलो 1.5 किलोमीटर पानी लैन जाना, कोई कंडीशन ऐसी होंदी, जनानी कोला पानी नेईं बी ढुकदा, कुत्थूं लैचे पानी? केह् डिमांड ऐ, केह् चांह्दे ओ? डिमांड साढ़ी एह् ऐ कि सानूं डेली पानी मिलना चाहिदा, साढ़ी गलियें च पाइपां पौनी चाहिदियां। इन्नी गै समस्या कि सानूं पानी ढोई ढोई, साढ़े इत्थै मंदर इक हैंड पंप लग्गे दा, अगर ओह् नेईं होवे ते साढ़ा ते जीना हराम होई जा। पानी ते समझ गै असीं मुक्के दे आं फिर। जनानियां कुड़ियां ने किन्ना कु पानी ढोने, बंदे चलो। पुंछ जिला हैडक्वार्टर दे स्पोर्ट्स स्टेडियम विच इंडोर स्टेडियम बनाने दा कम्म पिछले 9 ब'रें थमां चलदा आवा'रदा ऐ ते अजें तगर मुकम्मल नेईं होई सकेआ। इस मूजब ताइक्वांडो, बॉक्सिंग, टेबल टेनिस बगैरा इंडोर गेम्स दे खिडारियें गी खु'ल्ले गासा हेठ प्रैक्टिस करने पौंदी ऐ। सख्त ठंड ते बरसात दे दिनें च प्रैक्टिस छुड़ी जंदी ऐ। खिडारियें दी मांग ऐ जे इंडोर स्टेडियम दा कम्म तौले पूरा कीता जा ते खिडारियें गी छाई दी दुआसी ते निराशा दे घरमोल शा बाह्र कड्ढेआ जा। साढ़े बच्चे जेह्ड़े स्टेट बिच 20-25 गोल्ड मैडल, नेशनल लेवल च 10-12 बच्चे जेह्ड़े न असें पार्टिसिपेट करी आए। ते इत्थै तुस होर बी दिक्खने हो कि कितनी बी जेह्ड़ी गेमां न सारियां बाह्र चलनियां। मेन असां दा मुद्दा जेह्ड़ा इ'यो ऐ कि असां गी इक इंडोर कंप्लीट होई जाए और असां ने मैट मिली जान। कम से कम बी 80 बच्चा जेह्ड़ा इसलै टाइकंडो च रजिस्टर्ड ऐ, जेह्ड़ा डेली शामी प्रैक्टिस करना। और तुस दिक्खी सकने हो कि कितनी ठंडा मौसम ऐ इस टाइम। जिस दिन बारिश होनी, फिर उस दिन असेंगी छुट्टी करनी पैनी, क्योंकि बच्चें दी प्रैक्टिस सफर होनी। बाहर प्रैक्टिस करने न, असेंगी बहुत बड़ी प्रॉब्लम होनी ऐ, बच्चे बमार होई जाने। तो गुजारिश करने आं कि असेंगी प्रॉपर इक्विपमेंट दिए जाए, जैसे कि पैड, इंडोर कम्प्लेक्स, तो अस अग्गें जा सकगे, इंटरनेशनल गोल्ड मेडल, इंडिया वास्तै बी गोल्ड ला सकने आं। अस पिछले इक साल तो टाइकंडो खेलने लगे ने आं। राजेंद्र सर असेंगी सखाने ते असें कोल जेह्ड़ी बेसिक इक्विपमेंट होनी ते असें नी मैट होनी, ते मैट निं देन लगे ने। साल नाल होई गे, 4-5 साल होई गे ते पिच्छे इंडोर स्टेडियम जेह्ड़ा ओह् कंप्लीट निं होआ। एह् परेशानी ऐ, असां ना इंडोर स्टेडियम कंप्लीट निं ऐ, मैट नी जरूरत ऐ। अस ठंड च ग्राउंड च प्रैक्टिस करने आं। साढ़े वर्थी डीसी साहब न, राहुल यादव साहब, उ'नें तकरीबन तिन्न चार बारी विजिट कीती, पर्टिकुलर इस इंडोर स्टेडियम करके पुंछ स्टेडियम च, ते उ'नें बड़ा असेंगी आश्वासन दित्ता ऐ कि बहुत जल्द इसना कम्म जेह्ड़ा रिमेनिंग कम्म ऐ, ओह् जेह्ड़ा पूरा कीता जाएगा। ओह् स्टेडियम पिछले 10 साल तो बन रहा है, ते जब कंप्लीट नहीं है। दूआ सब तो बड़ी बेसिक नीड है इन्हां नी बच्चें दी मैट। गे इत्थूं पुंछ तों, और 30 ने 30 बच्चे मैडल लेई आए, ठीक है। अगर इन्हें बच्चें गी, मतलब, होर फैसिलिटी दित्ती जाए, इन्हें गी मैट्स बगैरा दित्ते जान जां इंडोर स्टेडियम होवे इन्हें ना, एह् बच्चे देश आस्तै बी खेलन। गौरमेंट गी जे एह् गल्ल आखना कि जल्दी असेंगी एह् इस पर ध्यान देना चाहिदा, खासकर एह् जेह्ड़ा इंडोर स्टेडियम ऐ, इस स्टेडियम गी अस मजबूत करां तां जे असां दे बच्चे जेह्ड़े न ओह् हिंदुस्तान दा नांऽ। जम्मू थमां 30 किलोमीटर दे छिंडे उप्पर जम्मू पठानकोट हाईवे उप्पर सांबा जिले च ठंडी खूही नांऽ दी थाह्र हाईवे उप्पर औने जाने आह्लें दे आकर्षण दा केंद्र बनी दी ऐ। इत्थें इक खूही ऐ जिसदा पानी सोहे ठंडा अमृत सेही होंदा ऐ। हून इत्थें हट्टियां बी खु'ल्ली गेई दियां न। ठंडी खूही दे ठंडे अमृत साहीं पानी दे कन्नै-कन्नै इत्थें बनने आह्ली बर्फी ते मट्ठी जेह्ड़ा बी इक बारी चक्खी लैंदा ऐ, ओह् बार-बार एह्दा सोआद लैना चांह्दा ऐ। लोक सगात दे तौर पर बर्फी लेई जंदे न। मकामी दुकानदारें ते लोकें दी मांग ऐ जे इसगी टूरिज्म स्पॉट दे तौर उप्पर डेवलप कीता जा। एह्दी इक हिस्ट्री ऐ। इस मां बुड्ढी ने कम से कम बी 40 साल इत्थै, 50 साल पानी पलाया लोकें गी। तो एह् जेह्ड़ा इस खूह् दा पानी ऐ, एह् बड़ा अच्छा पानी ऐ और बड़ा पाचमा पानी ऐ। अज्ज बी इस खूह् दे उप्पर दो नलके लग्गे दे न, जेह्ड़े आम टूरिज्म जां यात्री लोक आंदे न, इस खूह् दा पानी पींदे न। एह् लाइमलाइट च आना चाहिदा इसी, टूरिस्ट स्पॉट च। साढ़े बी बोर्ड लग्गने चाहिदे, जि'यां असें लोकें लाए दे, अज्ज साढ़ा एह् पिकनिक स्पॉट ऐ, इत्थै आओ। इ'यां गौरमेंट ने, टूरिज्म डिपार्टमेंट ने दिक्खना चाहिदा भी ठंडी खूही बी विजिट करो, उत्थै केह् केह् चीज न, ताजियां सब्जियां ते ताजी बर्फी ते मट्ठी। ते चाय मट्ठी बहुत मशहूर है यहाँ की, जो जस्ट, हाँ, पैक लेके घर में भी लेके जाते हैं सारा कुछ। जो देसी तरीके से बनाते हैं ना, जो हम बोलते हैं ना, जो डोगरी को एक देसी तरीके से बनाते हैं, तो बहुत बढ़िया तरीके से बनाते हैं। ये प्योर खोआ और जो, मतलब, कोई उसमें फ्लेवर वगैरह कुछ नहीं डालते जी, ठीक है ना। तो उसे भी जब भी आते हैं हम लेके जाते हैं, घर वाले बहुत पसंद करते हैं।